जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। 25 तारीख, 1वो महीना, 2025 साल। काशाबाई नारायण जाधव, रेखा तांडा, गाम सावरमाळ, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड, महाराष्ट्र। गायक कवि पंडू गुरुजी महाराज, कोटग्याळ तांडा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड, महाराष्ट्र। धन्य प्यारे भाइयो। वा। जे का रंजले गांजले तोची जाणू आपले, तोची साधू ओळखावा, देव तेथे जाणावा. वा, वा, वा। जगाच्या कल्याणी संताची भीती, ध्येय कष्ट होईतो परोपकारे, तुम्हा मागणी हीच देवानी ते घडो जनतेची सेवा, जनसेवा ईश्वर सेवा. वा। केन प्यारे भाइयो। हा। समय से पहले भाग्य से आधी किसी को कुछ मिलता नहीं। वा। माऊली खूब जाग तेरवी किदे, पुण्यतिथी किदे, हा, प्रेते पर किदे। हा। भाग्य ये हमारा भतीजीरो। हा। आज ये पवित्र ते कुळ पवन होतो देश, तेथे हरीच्या दासा जन्म घेती. वा, वा, वा। ये भूमी पर, हा, कोई तोई साधू संत महात्मे आन डगरगो ही असो वाटच। हाव। आवडा जे मेळो माऊली एकी मुंडी सारू, हाव, 100-150 मुंडी तम गोळा कर लिदे। वा। काई भाग्य छ? कैलासवासी। हाव। काशाबाई नारायण जाधव, राहणार रेखा तांडा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड, हा, महाराष्ट्र राज्य माहितीच कोनी। हाव। आख्या विश्वेम माऊली विलीन वेगी। वा। आज 13वो दन, हा, म्हणजे 12 वाजगे 14वो दन लागगो। ये भागेर हमार रामरावजी जाधव सावरमाळकर, ये दी तीन मनक्या छे मंडपेम। हा। हमार समधी शंकर राठोड कृष्णवाडीकर, हा, येंदूर प्रवेश निर्गम उतारा मळेनी भेना शाळेम कती जावतम। हा। पण भाग्यवान। बरोबर। माऊली भाग्यवान छो। हा। आवडा नसताना सुद्धा तम ये पंथे लगू गे म्हणजे भाग्यवान, तमार पूर्वी जन्मेर काई तो संचित छ, पुण्य छ। बरोबर। केन इसे वाते घडी काई सुधाकर। हा। केन आज भरपूर मनक्यार कार्यक्रम करच, पण जेन जेन काई मळगो, हाव नी। वो दिशा दकाणू ई मनक्यारो धर्म छ। बरोबर। जेन कळोच कोनी, कोण मळो कोनी। 5 तोळा सोनो लेन जर चिंतेम भांदन खिशेम घालिये तो किंमत होच काई? कोनी। 1च ग्राम रे तो अलंकार दागिना बनान वोर काई तो वापर करो वोर किंमत होच। सुरत से किरत बड़ी बिन पंखी उड़ जाए, सुरत तो जाती रहे लेकिन कीर्ति कभी ना जाए। वा। माऊली चलेगी। हा। ई सारी परिवार दुःख खूप छ माऊली। अच्छा, अच्छा। दुःख खूप छ पण ये कती तोई, हा, वन पुटेलार फेकनी गाडा लोटेरो काम छ। बरोबर। आज जर दिटे तो तीन बेटी, हा, एक बेटा, नाती पोत पंतू चिमुकला, काई नारायण वयस। मन वाटच 40ेर माही ही। 40, 40। पण वरी अंग आपणो काई चालेनी। केने जाधव परिवारे पर दुखेर डोंगर कोसळगो केताणी दुखेर माई सुख मनायवासु नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. न लगे साये जाये वनांतरा, सुख येतो घरा नारायणा, ठायीची बसुनी करा एक चित्त, आवडीची अनंत येरे सारू खरो कार्य। हा। ह्याच साठी केला अट्टाहास. शेवटचा दिवस गोड व्हावा. जे ध्येयांत वेते हिये, जना भगवंतेरो नाम मुखे मातो हिये, शेवटचा दिवस गोड व्हावा. माऊली, पण खरोच जे पद्धतीती तम अंतिम दिन जे आहे आपण माऊली, हा, तमने जो जो सुचो, जो जो तमने काही मळो, वो वो दिशाती वोर करेर कोशिश किदे। बरोबर। अब बी तेरवी वो वोच पद्धतीती, शास्त्रशुद्ध पद्धतीती तमरो कार्य कररे छो। हा। धन्य। हा। एसे मारी बेटी जको, ये नगरी नायक कारभारी हसाबी नसाबी, वा, आये जको से सेवाभायार पामण, भक्तजन, नायक नसाबी हसाबी डावसाण, विविध संस्थार, सोसायटीर, बॉडीर सदस्य, संस्थापक, अध्यक्ष आणि मारी से बेटी जको माता माऊली, तम हमेन जन्म देन दुनिया वताई जको, से मारी माता माऊली से चाराचर वास करावे आदि शक्ती परब्रह्म जगद्गुरु संत शिरोमणी सेवादास माऊली। धर्मगुरु गोर समाजेरो आपण अकल बाल ब्रह्मचारी संत बशी रामराव बापूरे चरणे नतमस्तक हेतो हियो। एक थोडीशी सेवा करेर कोशिश करू छू। तम से शांत चित्तेती सांभळेवाळ छो, सांभळो छो, ई अपेक्षा बाळगतानी मार कार्यक्रमेन सुरुवात करू। सेवालाल महाराज की जय। संत तपेश्वर रामराव महाराज की जय। आदिमाया शिवशक्ति भवानी की जय। हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ। हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ। ए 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 हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ। तेरे माया जाळ तुटतील। तेरे माया जाळ तुटतील। तेरे माया जाळ तुटतील। वाजोरी। तेरे माया जाळ तुटतील। हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ। हे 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 माया जाळ तुटतील। माया जाळ तुटतील। हे तेने माया जाळ तुटतील। वाजोरी। हे तेने माया जाळ तुटतील। हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ। वा, वा, वा। तेने माया जाळ तुटतील। माऊली आपण कसे सारू आहे सांग? वा, वा। ये माऊलीन कती तोई अंगेर यवनीम कती तोई आच जागा म्हणू। हावनी। ओ भगवंतेर पगे कन कतोई जागा आच म्हणू, पुनरुपी ये मनक्या जन्मेन आणू। बरोबर। येरे सारू तम हम से हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, तेने माया जाळ तुटतील। ये बंधने माईती कती तोई मुक्त हिये काई? हा। तम हमार पुण्य कती कामी आये काई को? हावनी। पण वतरा भाग्य, हा। काई भाग्य छ माऊली आपणो? हावनी। काई भाग्य छ? बरोबर। अनेक नका पडू गबाळाच्या भरी। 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 पुढे थोरी आहे नागवन। पुढे थोरी आहे नागवन। हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ। हे तेने माया जाळ तुटतील। तेने माया जाळ तुटतील। तेने माया जाळ तुटतील। हे तेने माया जाळ तुटतील। हे तेने माया जाळ तुटतील। वा। साप मिटकीन गलस माऊली। हा वा। साप मिटकीन गलच, मिटकीर आदो ढेकरो सापेर मुंडेम छ। तरी किडा पकडच। तरी अंग मिटकी किडान पकडच। किडान पकडच। हा। आपण केरी तोई, हा, काळ आणि वेळेर जाबडेम चबारेचा, तरी आपण से मरण छेई काई को केन वागरेचा, छेई केन वागरे। श्री सद्गुरु माऊली ज्ञानसागर। हा। त्यांच्या कृपेने हे घर, शिर नसता काय ते धड, वर नसता व्यर्थ वराड, नेत्र विना न दिसे पदार्थ। बरोबर। वा। माऊली। लाभगी आता। कती तो गुरु कृपा छ। हावा। केनी शरीर संपत्ती मळी छ। बरोबर। उत्तमराव। हावा। 10 एकर खेत लेलीस। हा, लेली। 21 मजली भार बांधलीस। बांधलीस। पण एक आंकी डगरी जेन दुसरेन मांगन दे, एक आंकी दे केन। कशेन दिये? काई माऊली? हा। दिये? देनी। एकांदीर किडनी डगरीच तो दिये काय? 1 लाख रुपयाला, 10 लाखला दे की? देनी। मळेनी उत्तमराव। केनी शरीर संपत्ती। हा। श्री सद्गुरु माऊली ज्ञानसागर। ज्ञानसागर। त्यांच्या कृपेने हे माझे घर. भगवंता, हा, तार कतू ते आवडी मोठ हमार पर कृपा वेगी छ। कृपा वेगी छ। आवडी मोठ शरीर संपत्ती आपणेन मळी। केन भगवंतेर नाम चिंतन करेच। हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, तेने माया जाळ तुटतील। वा। अनेक नका पडू गबाळ्याच्या पायी। पुढे आहे थोरी नागवन। वा। ये हमार बेटीन कैलासवासी काशाबाईनी कती तोई भगवंतेरे आंगेर जीवातना आपण जे एक एक ओवी ग्रंथेर वाचन किदे तो गोपाळ दादा। हाव नी। से आपण वाटेकरी भेगे। हावा। वोम के मेले ते। के, के? कोई केरी छे के लागो, जको आपण करिया इतेज करी, इतेज। काय? लपसील कोटवर, लपसील। कोटवर। हा। 12 तास रस दाडेर। बरोबर। माऊली, 12 तास। दाडेर। 12 तास दाडेर रच। हा। जना छोये पर काटा आवगो। हवा। एकच काटा छोये पर, बाकी मिनिट काटा, हा, 12 पर रच न सेकंड काटा फरतो रच। फरतो रच। एकांदी मनक्यार जर 12 वजार हिये नी, हाव नी। तीन काटा एक जागा आव जाव, जना 12 वाजे, जना 12 वाजे। ये माऊलीर तीन काटा एक जागा आवगे। वाजगे। जीवनेर 12 वाजगे। हा वा। वेळ आणि काळ आवगो। तो संपगो मनक्या। कोई बचाई नी। हा वा। कोई बचाई नी। हा। केतानी आपण से प्रेमी ए आत्रा। हा वा। एकमेकेरी असी हर ग्रंथेरो अभ्यास, हर पोथीरो, हर पुराणेरो अभ्यास कर करन जसो काई माकी मकरंद सेवन करच, फुलेरो सुगंध सेवन करच मंगाळेर माकी, आणि एक गड्डा तयार करच माऊली। हा। अन गड्डा कतरा मिठो लागच हो। जूत साजरो। जुई एक आज गड्डा छ, हर प्रकारी दकाने छ। हा। चार राज्येर समाज आवगे छ आपण। हाव, आंध्रा। आंध्रा, तेलंगाना, कर्नाटक, महाराष्ट्र। वो आजी मध्य प्रदेश भी केरो तो कोई को। केन, केन ई मांडवा तयार होगो, चार थुणीरो मांडवा। भेसीवाळा आजकाल मध्य प्रदेश। मांडवा कतरा थुणी छ उत्तमराव? हा, चार। चार थुणी, चार राज्येर लोक आवगे छ, चार स्टेटेर, आंध्रा, कर्नाटक, तेलंगाना, महाराष्ट्रेर। वा। काई गोपाळ भिया? हाव नी। केन, अबे पिसा पिसा बादेम केदा बाबूराव, काई चोक लिस्ट करेन लिया। आवन पिसार काई गरज। काई कर लिस्ट करेन लिया, वेळ दर्शक छ, मन जरा बकेर सवय जादा छ। बरोबर मांगरो तो मन। एक पोता पिसाचं। हा। गायेवाळो आचो गावो संतेरी वाणी रे। आको निकळो आजे ताणी रे। बोल, बोल। गायेवाळो आचो गावो संतेरी वाणी रे, कोई निकळो आजे ताणी रे। गायेवाळो आचो गावो संतेरी वाणी रे, कोई निकळो आजे ताणी रे। गायेवाळो आचो गावो संतेरी वाणी रे, कोई निकळो आजे ताणी रे। गायेवाळो आचो गावो संतेरी वाणी रे, कोई निकळो आजे ताणी रे। जरा कमी कर बेटा आवाज। हा। जरा सांभळेवाळेन क्लिअर कळरो कोनी, कोनी का? वाचलेस गीता पोथी मळ जाय। गीता पोथी मळ जाय कधी कधी। हा। हे वसंत। हा। भाटा कामारो छो तम आंकी मीचताणी रे, कोनी कळो आजे ताणी रे। गायेवाळो आचो गावो संतेरी वाणी रे, कोनी कळो आजे ताणी रे। वाचलेस गीता पोथी मळ जाय कधी कधी। बोल, बोल। गीता पोथी मळ जाय कधी कधी। भाटा कामारो छो तम आंकी मीचताणी रे। कोनी कळो आजे ताणी रे। गायेवाळो आचो गावो संतेरी वाणी रे, कोनी कळो आजे ताणी रे। जीवन मत समजेस रमतीरो खेळ। बोल, बोल। आखणमेती देखिए तार करेवाळ। गीता भागवत तम देखो वाचताणी रे, कोनी कळो आजे ताणी रे। गायेवाळो आचो गावो संतेरी वाणी रे, कोनी कळो आजे ताणी रे। भजनेर बोल काई कच वसंता? हा। गायेवाळो आचो गावो संतेरी वाणी रे। हे कोनी कळो आजे ताणी रे। साधू संत एक केगे। वा, वा। आणि आपण एक कररेचा। एक केरेचा। एक। हा। सिनेमा टाकीर माई, सिनेमा आचो लाग मेलो ना, सिनेमा? हा, आचो लाग मेलो। अन डॉक्टर, हा, आणि ओर धर्मपत्नी डॉक्टरनी दोई सिनेमा देखेन डगरगे माऊली। चले गे। डगरगे जना अतिशय, हा, आचो सिनेमा चालू रे। चालू हेगो सिनेमा। हा। आणि डॉक्टरेर जीव हेरो कोनी, वतराम ओर धर्मपत्नीरो पेट दुखेन लागो। पेटेम दुखेन लागो। आओ। आहो। आओ। ऐकलत का? थोडा बाहेर जाय काई कलो, मार पेट घणो दुखरो कला। ऐकलत का म्हणलं? डॉक्टर हुशार रे। हा। सफारी ड्रेस पेर मेलो। हा। गोपाळ भिया, सफारी ड्रेस पेर मेलो। वेळ हेगी? हा। हा। ठीक, चल, चल, चल। हा, हा। हा, तो प्यारे भाईयो। तू डॉक्टरची कला को? तो। डॉक्टर साहेब। डॉक्टर साहेब। गोळी द क लागो के। मार क लागो पेट घणो दुखरो छे। एक गोळी छ काई द क लागो। काईच किदो कोनी। हा। हातेर कालर कनेर एक बटन तोड नाको doctor. Safari dress पर। अन बटन दे दिनो। पकड। चगळ क लागो, चाबेरोई छेनी, गलेरोई छेनी, चगळ क लागो, जीभ हेट मेल क लागो। फक्त चगळ। माऊली लेलदी। विश्वास। अन देखेन लागी। हा। पूर्ण सिनेमा हेर बादेम निकळे। हा। आओ क लागो, ई गोळी चबारी कोनी, गलारी कोनी क लागो। जना अबू के लागो, हा, ई गोळी छेनी। हा। गोळी छेनी, मार सफारी ड्रेसेरो बटन छ क लागो, विश्वासम फलदायकम। विश्वास रकाडीची आहे। संतांच्या पायी हा माझा विश्वास। भूल पडली। सर्व भावे दास झालो। माऊली। वा। सेती मोठ। हा। भूल पडगी, भूल। अतरी वेळ मळगी, तमार सेवा करे संधी मळी। हा। तमार सेर साक्षी ईश्वर चरणी अर्पण करू छु। स्वर्गीय तीन उभे। ए हमारी बेटीर आत्मान परमेश्वर चिरकाळ शांती देणो। हो। अरे जाधव परिवारेन दुखेर डोंगरे माईती सुखेर सागरेम ले जाणो आणि हिम्मत, दुःख सहन करेर हिम्मत देणो, ताकद देणो। आणि आई जेको से मार संतेर पगे पर मार सेवा अर्पण करतो हुयो मार जागा स्वीकारू छु। जय सेवालाल, जय नाईक। भक्तपरायण रामराव महाराज सावरमाळ इंदूर सर्व परिवारावती 100 रुपया, शिवाजी तुकाराम पवार 20 रुपया, लक्ष्मीबाई शिवाजी पवार 20 रुपया, गोपाळ जमला राठोड 20 रुपया, शांताबाई गोपाळ राठोड 20 रुपया, अंशाबाई रामलू राठोड शक्तीनगर यांच्यासमती 10 रुपया, गोपाळ महाराज शक्तीनगर यांच्यासमती 20 रुपया, बालाजी महाराज तांदळी यांच्यासमती 20 रुपया, बाबू भीमा पवार यांच्यासमती 20 रुपया, नामदेव महाराज आलुरा तांडा यांच्यासमती 10 रुपया, मोतीराम खेमा राठोड रावी यांच्यासमती 10 रुपया, पंढरी विठ्ठल जाधव, देऊबाई पंढरी जाधव यांच्यासमती 50 रुपया। हमारो समधी शंकर राठोड कृष्णवाडीकर वर वडीती 51 रुपया दिनो छ, पुन्हा मन ओडी एरियाम कोनी फरेद। म्हणजे कुण रे बाबूराव केद? हा। नाही दिनेजेर नाम केद नी। हा। हमारो भाणजो उत्तमरावजी राठोड वरे वडीती कोनी फोन पे कर नाको छ। वरे वडीती 101 रुपया सप्रेम भेट, भेटीबद्दल धन्यवाद प्यारे भाईयो। केन अतिशय सेवा सुधाकर शेन सन्मान देतो जो। हा। इंदुरे सातोसात।